सच है तो दिखेगा। नागपुर कर कोरा, प्रायोजक GK international school, Agru, Ratu, Ranchi. धन रे धन हमर छोटा नागपुर, छोटा नागपुर हरे हीरा नागपुर। जोहार, हम की जया। विकसित समाज ले शिक्षा कर महत्व है, ई केखो बताए के जरूरत नखे और बढ़िया शिक्षा ले बढ़िया शिक्षक कर कितना महत्व है ये भी सब कोई जाने ना। मगर दिना पारा शिक्षक मन के अपन काम छोड़ के अपन हक ले आंदोलन करे पड़त है। तनी चिंता कर बात है के और इकर ऊपरे चर्चा जरूर होवे चाहिए। तो आज हमरे इनकर बारे में बात करब अपन कार्यक्रम नागपुर कर कोरा में। रहने का 8,000 में अब जी नहीं पा रहे हैं। झारखंड के पारा शिक्षकों की स्थिति को देखिए। पारा शिक्षक मनक अपन समस्या है, अपन मांग है, मगर सरकार कर अपन पक्ष है। समस्या कर समाधान निकलाए के लिए कोनो बीच कर रास्ता खोजे कोशिश करे लाई है, जेकर से दुयो बाट हितपूर्ति भी हो जाए है और समस्या कर समाधान भी मिल जाए है। शिक्षा के दूर गांव तक पहुँचाएला और शिक्षा कर स्तर में सुधार ले कुछ शर्त के ध्यान में रख के पारा शिक्षक मनक नियुक्ति करल जा रहे। इकर सकारात्मक प्रभाव भी दिसे लायक रहे, मगर कुछ समय कर बादे से पारा शिक्षक मन के अपन सेवा शर्त में कमी दिसे लागलक और ओमन अपन मांग के सरकार कर सामने रखे लागलन। समान काम का समान वेतन जो है सब पूरे भारत में लागू है, झारखंड में लागू करने से इनका कोई नया चीज नहीं होगा। दूसरी बात कि जितने भी टेट पास पारा शिक्षक है, वो टेट पास पारा शिक्षक को तो यूं ही हम बता रहे हैं उनको आप क्या देगा। जितना पढ़ाना था 15 साल का अनुभव है, आपने वो भी ले लिया, इसके वो परीक्षा पात्रता था वो भी ले लिया, और यहाँ पर 15 साल का पढ़ाने का अनुभव है। और सब क्या कहें, इससे हम लोग बहुत ज़्यादा गर्वित हैं। समान काम के बदले समान वेतन दिया जाए और जो भी हमारे अपशिक्षित शिक्षक भाई बंधु हैं जिससे राशि ली गई है उसको वापस किया जाए और सबसे बड़ी सरकार की जो रणनीति है विलय नीति उसको रोका जाए और स्थानीयकरण को मान्यता देते हुए हमारे सीधे नीति की जाए। धरना प्रदर्शन कर बाद बात मुख्यमंत्री कर घेराव तक पहुंच गेलक। इमनक मांग में समान काम ले समान वेतन और स्थायीकरण जैसन मुद्दा रहे। स्कूल कर विलय कर जे बात सामने आवे लायक है, सेकर से भी इस शिक्षक मन ले परेशानी खड़ा हुए लायक है, काले की इकर से कैगो शिक्षक मनक बेरोजगार होए कर खतरा बढ़ जाए। रोड में उतरेंगे और जो भी हो सके मांग, क्योंकि इस बार अब जीने रहने का 8,000 में अब जी नहीं पा रहे हैं, बहुत कुछ झेल चुके हैं। सरकार को इस बार हम लोग की मांग माननी होगी। जैसे पढ़ाने में बच्चों को दिक्कत होती है, अभी नया सेशन हुआ उसमें देखिए अभी 4-5 महीना से वेतन नहीं दिए हैं और हम लोग को यहाँ पढ़ाने के बावजूद भी कहीं काम करना पड़ता है। जैसे कोई भी काम मिल जाए जिससे आमदनी हो, बच्चे को हम पढ़ा सके। अपन यह सब परेशानी कर चलते आइज इमन सड़क में उतर जा हैं। इमनक मुख्य मांग है समान काम ले समान वेतन और नेट पास करल शिक्षक मन कर स्थायीकरण। राष्ट्र कर निर्माण करे वाला शिक्षक मन आपन परेशानी में उलझल रह तो शिक्षण कर काम सही ढंग से नहीं होवे पारी। इसन में जे उद्देश्य के लेके इमनक नियुक्ति करल जाहे उ अधूरा रह जाये। सरकार बट से इमनक मांग और धरना प्रदर्शन के निपटाए ले एगो कमेटी कर गठन करे कर बात कहल जाहे। पारा शिक्षक मन भी अपन आगे कर रणनीति के यह आधार पर तय करबें, मगर ई सब कर बीच स्कूल में पढ़ाई जरूर प्रभावित होए लायक है, खासकर उसन स्कूल में जे पारा शिक्षक मनक भरोसे चले लायक है। एक बटे पारा शिक्षक मन अपन मांग सुनवाई के लिए प्रदर्शन करे लायक है, तो ओकर दूसर बटे एगो शिक्षक ऐसन भी है जो पिछला 16 साल से अपन ईमानदारी कर दंश झेले लायक है। ये कहें साहेब राम भोक्ता शिक्षक के रूप में चान्हो में पदस्थापित रहें। घटना 2002 कर है। क्षेत्रीय शिक्षा पदाधिकारी कोनो मामला के लेके साहेब राम से 500 रुपया घूस मांगलें। साहेब राम घूस देवे से इनकार कर दिलें। से दिन से इनके प्रताड़ित करे जाए लागलक। भ्रष्टाचार कर आरोप में शिक्षा पदाधिकारी तो गिरफ्तार कर लेवल गेलें, लेकिन साहेब राम इकर दंश पिछला 16 साल से झेले लायक हैं। के बाद ट्रांसफर हुआ, चानो से नाम चले गए अनगढ़ा। उसके बाद ठीक से अपना कार्य करने लगे। उसके बाद परेशानी तो जो है जैसे उसी से सब चीज जुड़ा है, उसी से जुड़ा हुआ है। जैसे वेतन वृद्धि नियुक्ति तिथि से होना चाहिए, जब से नियुक्ति है उससे होना चाहिए। ग्रेड 1 ग्रेड 2 की हमको आज तक मिलना चाहिए, लेकिन आज तक नहीं मिला। शिक्षक राष्ट्र का निर्माता हुए ना, लेकिन हिया कोनो शिक्षक सड़क में तो कोनो धरना में बैठल दिसे लायक हैं। जे शिक्षक मन के क्लासरूम में होए चाहिए उमन आइज अपन हक ले सड़क में नजर आवत हैं। और स्टूडियो में चार को खास मेहमान भी जुड़ जाए हैं। कंचन कुमारी हैं पारा शिक्षक, डॉक्टर हरि राव जी हैं प्रोफेसर, बजरंग प्रसाद हैं पारा शिक्षा के प्रदेश अध्यक्ष और चित्रंजन कुमार हैं प्रदेश प्रवक्ता। और चारों का बहुत बहुत स्वागत है न्यूज़ 11 में। सबसे पहले कंचन कुमारी राव से जानब, पारा शिक्षक कर हाल जो है उ केकरो से छिपल नहीं, हर कोई बेहाल नजर आवत है। जे शिक्षक के क्लास में होए चाहिए उ शिक्षक आज सड़क पर उतरत है, आंदोलन करत है। ऐसन में हम बात करत है कि छुआ मन के पढ़ाब तो छुआ मन कैसे पढ़ी जब शिक्षक क्लासरूम में होबे नहीं करबे। सहे कहे लागल ही, लेकिन इस सरकार के भी सोचे के चाहिए कि हम आज रोड में बैठक ले मजबूर हो जाए। 8000 में हम लोग का छुआ मन तो है कैसे पढ़ब, और स्कूल का छुआ मन रहना है। हमिल का स्कूल में जैसे 5 पारा शिक्षक ही, लेकिन पाँचों हमिल पारा शिक्षक ही, एक भी सरकारी शिक्षक नहीं है। और पाँचों कर बदौलत आज नगरी प्रखंड में हमिल का स्कूल का बहुत नाम भी है और वहाँ 232 को छुआ मन भी पढ़न। लेकिन अगर सरकार हमिल कुछ नहीं सोचे लागल है तो हमिल का करूँ? आज तो हमिल के रोड पे आँखें पड़ी और नहीं आवब तो फिर हमिल का भविष्य, हमिल का छुआ मन का भविष्य का हो। तो इस सरकार के बताए के चलते आज हमिल के पद यात्रा के साथ साथ हमिल के आंदोलन के आगे बढ़ाए के आज हमिल स्थिति में खड़ा है। डॉक्टर हरि राव जी, राष्ट्र कर निर्माता होवेला शिक्षक और छुआ मन के पढ़ाबो करना, लेकिन शिक्षक कर जो स्थिति है हमारे झारखंड राज्य में उका है केकरो से छिपल नहीं के। राउत के का लगत है, काले सरकार जो है पीछे हटत है और इमन कर मांग के नहीं सुनत है। देखिए सही बात है कि पारा शिक्षक जो हैं ये मन बहुत स्कूल कर काम के संभरा हैं, पढ़ाई कर काम के मन संभरा हैं, लेकिन ये मन के जो परमानेंट टीचर हैं वो मन कर बराबरी में वेतन नहीं मिलेला और स्कूल मन के एखन मर्ज करल जाते है, ओके सीमित करल जाते है। एकर से मन के बहुत आशंका हो जाए और ये आशंका होए भी बहुत स्वाभाविक है। से ले ई मन के सशंकित जो है ई मन कर मन से हटाए चाहिए और स्थायीकरण करे चाहिए, समान वेतन देवे चाहिए, जेकर से ये मन गुणवत्तापूर्ण शिक्षा देवे पारबे। और गुणवत्तापूर्ण शिक्षा कर सरकार बात करेला, लेकिन वो कैसे हुई, वो कैसे संभव हो सकी, वो ले सरकार प्रयास नहीं करेला। तो ये मन कर जखन डिमांड है कि एखन EPF काटे के चाहिए, पेंशन योजना होवे के चाहिए, कल्याण कोष कर गठन होवे के चाहिए, ये सब के सरकार के तुरंत कर देवे के चाहिए। तो ये सब हुई तबे गुणवत्तापूर्ण शिक्षा संभव हो सकेला। चित्रंजन जी, समान काम कर बदले समान वेतन कर मांग करे लायक है। अगर इमन के समान काम के बदले समान वेतन नहीं मिली होले कैसे इमन भी मन लगा के छुआ मन के पढ़ावे और आगे बढ़ावे? बहुत पहले से ये डिमांड चलत रहे कि समान काम कर बदले समान वेतन देवल जाए, लेकिन ऐसा है कि झारखंड सरकार एकदम मने पारा शिक्षक मन के कल्याण कर लेकर के एकदम निष्क्रिय बनल है। हम अपेक्षा कर रहे कि रघुवर दास मुख्यमंत्री कर प्रभार लेलें तो कुछ अथी पारा शिक्षक मन ले करवें, लेकिन एखन तक तो कोनो नहीं होए है। एक मैंने वर्षों से देखा थी कि पारा शिक्षक अपन अधिकार ले सड़क पर उतरत हैं। हर साल 2-3 गो आंदोलन होबे करेला। तो हम तो यह चाहब कि इनकर समस्या काफ़ी व्यापक है, 8-10 हज़ार में घर चलाना बहुत मुश्किल है। से ले ये इनकर जो मुख्य मांग है कि वेतन समान काम ले समान वेतन हमें मिले चाहिए, तो सरकार के विशेष तौर पर ध्यान देवे चाहिए। और साथे साथ जब तक स्थायी नहीं होगी तब तक मने हम कह सकीला कि इमन के पढ़ाई में जितना मशक्क़त करे पड़ेला सुदूर ग्रामीण क्षेत्र में इमन काफ़ी मात्रा में बहाल हुए हैं और ग्रामीण क्षेत्र कर स्कूल खास तौर पर पारा शिक्षक कर भरोसे चलत है। तो हम तो यह कहब कि राज्य में अगर शिक्षा व्यवस्था के बेस से आगे बढ़ाए है, शिक्षा में गुणवत्ता लावे है, तो सरकार के इनकर समस्या के निदान जल्दी से जल्दी करे चाहिए ताकि इमन अपन शिक्षा में 100% देवे पारवें। बजरंग प्रसाद, मुलाकात रावर हो जाए सीएस से और आश्वासन भी रावर मन के मिल है, लिखित आश्वासन का आश्वासन मिल है, और अगर रावर मन कर मांग जो है वो पूरा नहीं होगी तो रावरे अब अगला कदम का उठाव? देखो इकर में हम इनकर पहले से भी बात बहुत बार हो चुकी है, बहुत सीएम से हुई है, बहुत सीएस से भी हुई है, लेकिन इस बार कर में तनी सुन उम्मीद लागत है हम इनके, क्योंकि शिक्षा सचिव के साथ साथ वित्त सचिव रहें, कार्मिक सचिव रहें, विधि सचिव रहें और मुख्य सचिव कर माने अध्यक्षता में ये मीटिंग हुई रहे। हाँ। तो उसे ले तनी सुन विश्वास लायक है कि अन्य राज्य में जे प्रकार के पारा शिक्षक मन के सुविधा मिलत है उकर ले एक उच्च स्तरीय कमिटी जे बनाए दे हैं, उकर में हमिन भी है 3 जन जेकर ने कमिटी कर सदस्य हम भी ही, तो उम्मीद लायक है। लेकिन देखो अब 60 दिन कर बात है कि अगर 60 दिन में अगर नहीं होगी तब तो हम तो कहीं के नहीं रह जाती। 8000 में आज सच कहल जाए तो मन नहीं लागेला पढ़ाई। 8000 कर बात हुआ थे और हम सुनली भी कि जो पारा शिक्षक मन है वो कहत रहे कि 4-6 महीना से 8000 नहीं मिले, अगर पैसा नहीं मिली तो घर द्वार कैसे चली? बिल्कुल बात सही है, क्योंकि 4 महीना से एखन तक तो वेतन मिल नखे। बहुत ये हो रहे कि हमिन होली दिवाली कोई भी त्यौहार हमिन तो मनाए नहीं पारेला। जब इसी बाबत पर हमिन एक दिवसीय कर घोषणा कर रही 10 मार्च के, तो मुख्यमंत्री अनान फनान में कही रहे कि लोग को 2 महीना कर वेतन देवे कर बात कही रहे हैं, लेकिन उस समय भी वेतन नहीं, मानदेय नहीं मिल रहे, वेतन तो मिलबे नहीं करेला, मानदेय नहीं मिल रहे। और आज भी जब आंदोलन कर बात हमिन करे लागली तो 1 महीना कर देवे कर बात होलक। बताओ कि 4 महीना का अब तो हमिन के सब दुकानदार भी माने सब सामानो देवे के लिए बंद कर दे हैं। छुआ पुता तो कर कैसे खात पियत है वो तो हम ये जानते हैं, तो कैसे हमिन गुणवत्तापूर्ण शिक्षा देवे पारब हमिन। कंचन जी, 60 दिन कर समय भी दे देवल जाए है, लेकिन राउर के का लागत है कि 60 दिन कर जे समय जे देवल जाए है उस समय कर बाद जे परेशानी है पारा शिक्षक मन कर काऊ परेशानी हट जाए? एखन तो पूरा आशा नहीं करल जा सकेला, काहे कि सरकार तो हमेशा शुरू से आश्वासन और आश्वासन पे आश्वासन देते आए हैं, लेकिन अगर उनका 60 दिन के बाद सरकार हमें लोग कुछ अच्छा करे लागल हैं और हिने हमिल का जो भी बकाया राशि है उके देवत हैं और मानदेय देवत हैं तो तनी मनी तो अच्छा होगी, लेकिन बहुत अच्छा तो नहीं हो सकेला। लेकिन अभी सारा का सारा सरकार पे आशा टिकल है कि वो हमिल कुछ अच्छा करें, जिससे कि हमिल भी का भविष्य भी अच्छा रहे और हमिल वो कच्चा मिट्टी में जिस तरह से छुआ मन के घड़ा का सामान हमिल सींचे लागल ही से में और अच्छा से सींच के गुणवत्तापूर्ण शिक्षा देवे ले भी हमिल आगे रहूँ। तो ये सरकार के जिम्मेवारी है कि हमिल का बात के रखें। कंचन जी, 90,000 पारा शिक्षक जे हैं जे आंदोलन करे लायक है, एकर से पहले भी सरकार प्रोसेस करत रहे, करीब 1.5 लाख जे पारा शिक्षक रहे उमन से कुछ पारा शिक्षक के रेगुलराइज करल जाए, लेकिन अभी भी कई गो पारा शिक्षक जो हैं वो बचल हैं। तो उम्मीद तो ये करब कि सरकार बट से जो पहल करल जाते वो पहल में और भी पारा शिक्षक मन शामिल हो गए। हाँ, ये बात तो है। अब अभी जो पहले परीक्षा हो रहा है सेकर में कुछ हमिल कर साथी मन कर हो गया और अभी भी लगभग 70 से 75 हजार पारा शिक्षक हमिल बचल है। सेकर में लगभग 7 से 8 हजार पारा शिक्षक हमिल टेट पास भी है। हाँ। फिर भी सरकार का कोई रणनीति नहीं है। पहला बार जब सरकार बिना सिर्फ टेट पास वाला मन के डायरेक्ट सीधी नियुक्ति दे देना, फिर आज समझे नहीं आवेला कि सरकार आज ऐसा राजनीति काले खेलेना कि हमिल फिर अधूरा है। और रह गया कि अगर सरकार आगे हमिल कुछ नहीं करवाए तो धीरे धीरे तो हमिल का जितना साथी लोग हैं सब इस आंदोलन के उग्र रूप से करे ले सम्मिलित जरूर होगा। चितरंजन जी, सरकार के तरफ से पहल करल जात है, कई गो पारा शिक्षक ऐसा है जेके रेगुलराइज करल जाए है, लेकिन एखनो करीब 90,000 पारा शिक्षक ऐसा है जे मन के काफ़ी कम पैसा मिले लायक है। 90,000 नहीं, 70,000 पारा शिक्षक हैं और ई मन के समस्या पूर्व की भांति बरकरार है। हम देखा थी कि गांव देहात में घर में बहाली के चलते येन केन प्रकारेन जीवन जिए लायक हैं, तो 70,000 पारा शिक्षक कर समस्या वर्षों से वैसने वहे हाल में चलत है। कंचन जी बोलना कि पूर्व मने एक टीचर मने हम देख लिए ये में टीवी में कि बोलना कि हम लोगों को दूसरा काम करना पड़ता है। तो हम तो यह कहब कि सरकार मूलतः इमन शिक्षक के तौर पर बहाल हुए हैं तो शिक्षक कर काम करें, शिक्षा के क्षेत्र में अपन 100% देवें। से ले इनकर समस्या जो मूलभूत समस्या है समान काम कर समान वेतन, तो बात तो सही है कि समान काम, जैसे हम सरकारी शिक्षक ही हमके अगर 40,000 रुपया मिलेला तो इमन के हमर हिसाब से कम गांव घर में बहाल हुए हैं तो कोनो नहीं तो 20,000 तो देवे चाहिए। काले कि ऐसा मानदे रही कि घर परिवार चले और उनकर मन लगे, लागले ही 100% शिक्षा के क्षेत्र में इमन अपन देवे पारबे। ग्रामीण क्षेत्र कर स्कूल तो पूरा इनकरे भरोसे चले लायक है। तो हम तो यह कहब कि शिक्षा के क्षेत्र में इमन रीढ़ कर काम करत हैं और झारखंड बनल बाद हमके जहाँ तक ध्यान है कि 2002-03 से बहाली लगातार पारा शिक्षक मन के हो रहे और एखन तक इमन बहाल होवल बाद प्रति 1 किलोमीटर के दायरे में छुआ मन के पढ़ाई काम करत हैं। तो इतना समर्पण के साथ सुदूर ग्रामीण क्षेत्र में ऐसे भी हम इनकर झारखंड वर्षों से काफ़ी पीछे है विकास के क्षेत्र में। और हम तो कहब कि हमार पारा शिक्षक भाई बहन मन अपन योगदान से ग्रामीण क्षेत्र के विकास में अपन काफ़ी अहम भूमिका निभावत हैं। तो इमन के जे समस्या है शीघ्र से शीघ्र निदान करल जाए, समाधान करे कोई। डॉक्टर हरि उरांव जी, नया सेशन कर शुरुआत जो है वो हो जाए है, छुआ मन अब क्लास में जात है, लेकिन अगर शिक्षक क्लास में नहीं रही होले छुआ मन कैसे पढ़वें? ये सही बात है कि शिक्षक मन के स्कूल में हुए बहुत जरूरी है पढ़ाई के लिए, लेकिन एखन तक लगे सरकार प्रयोगवाद के दौर से गुजरा थे। ये प्रयोगवाद के समाप्त करे चाहिए। ये सरकार कभी रात्रि पाठशाला करेला, कभी व्यस्क शिक्षा के बढ़ाए कर बात करेला, कभी चरवाहा विद्यालय करेला, तो ये ऐसा में करोड़ों रुपये कर बजट खाली फालतू बर्बाद करेला। इके अस्थायी एखन जब मांग हुआ थे पारा टीचर कर उके अस्थाई कर के ये मन कर कौशल विकास कर काम करे चाहिए, कभी रिफ्रेशर कोर्स करे चाहिए, कभी ओरिएंटेशन कोर्स करे चाहिए, जेकर से मन छुआ मन के बढ़िया से बढ़िया पढ़ाए पारबे। इकर ले सरकार की चिंता करे चाहिए। ये मन कर जेखन समस्या है, समस्या लेके जो राज्य कर जो शिक्षा कर स्थिति है वो बढ़िया नहीं है। प्राथमिक विद्यालय के स्तर में जो शिक्षा देवल जाते है वो उतना बढ़िया के नहीं कहल जा सकेला। से ले सरकार के भी के चिंता करे चाहिए और प्रयोगवाद से बाहर निकले चाहिए और ये मन कर जो डिमांड है उके पूरा कर के शिक्षा के बढ़िया गुणवत्तापूर्ण देवे के प्रयास सरकार की ओर से होवे चाहिए, तबे छुआ मन हमारा आगे बढ़ पाए। तारो चारो बनल रहू हमरे मन संग, बेरा हो जाए एगो छोट ब्रेक कर जल्द लौटब। रहने का 8,000 में अब जी नहीं पा रहे हैं। झारखंड के पारा शिक्षकों की स्थिति को देखिए।